तो दोस्तों देखिए खेसारी लाल यादव का जो कि दूसरा गाना आ गया इस साल का 2024 का बोलम गाना। जौन पहिला गाना गइल ना उ मजनुआ की भाड़ा से रहे। जौन दूसरका गाना खेसारी भैया के जौन इ गनवा आ गइल बा उ गनवा के नाम इ है कि बम लागतारा। अभी गाना के तोलन के बारे में बता दी तो गाना के जो टीजर भी रिलीज भइल रहल बहुत अच्छा खासा रहल आ ना। तो गाना भी फुल वीडियो के साथ आ गइल ग्लोबल म्यूजिक जंक्शन से। जेमे खेसारी भी अपन बहुत अच्छा लुक में दिखत हम बोलम कलर में। अब बहुत मस्त सीन भी लौकत था जेमे वीडियो में मतलब साथ देले बा उ रक्षा गुप्ता आई। तो उनके बता दी कि ये गाना के जे लिखले बा उ मतलब सिंगर मतलब लाइरी से बताई तो अखिलेश कश्यप ह। आ म्यूजिक डायरेक्टर आर्या शर्मा वहाँ कंपोज दे देले बा आदर्श सिंह दिले वहाँ। तब वीडियो कुल ठीक ठाक मिला जुला के मतलब तोनो नाम जरूर सुन लो वाला आना। तो गाना में जो होला उ तो उनके बता देते हैं तो उनके बता दी। तो खेसारी लाल यादव जवन हो ना कि मतलब बाजारी से जाके खूब अच्छा खासा मतलब बोलम का कपड़ा खरीद के लेके आवे ना खूब महंगा। आज उनकी वापस घरे आवे ना तो इनकर वाइफ जोन बाड़ी मतलब दुआर झरत रहनी तो उनसे जाके मतलब बस इतने पूछे ना कि हम जो है कि बाजारी से जाके बोलम का कपड़ा खूब खरीद के लेके आइल बानी। आ यदि कैसन लगत बा आ पहिन के का मतलब बम लागत है मतलब ऐसा ने कुछ अच्छा खासा बात पूछे न। तो कई बात खेसारी भैया जो वाइफ बाणी मतलब खूब खुश हो के मतलब खेसारी भैया से मतलब ये बात कहे नी कि जो है कि कपड़ा बहुत मस्त खरीद के लेके वाला मतलब बोलम का जो कपड़ा खरीदले बा मतलब बहुत मजेदार है। और जो है कि कपड़ा में तू मतलब बम लागत तारा ऐसा ना मतलब गाना में बतावे नहीं जाके सुनला के बाद बहुत खेसारी लाल यादव मतलब खुश हो जाना। और करी बात खेसारी भैया जो ना कि मतलब कपड़ा बड़ा पहन के बोलम को जाके मतलब बोलबम जात रहना सो तो वही में जाके मतलब कि शामिल हो जाना। आ जो ना कि अपनी वाइफ से मतलब अपनी पत्नी से मतलब ये बात कहना कि मतलब बोलम जाके जो ना कि तो के मतलब अच्छी तरीके से सलामत रहूँ मतलब खूब आशीर्वाद मांगा बोलम बाबा से। जो ना कि सुनला के बाद इनकर वाइफ बहुत खुश होने गाना में ऐसा ही बतावल जाला कहत की बाबा ध्यान रखिया। आई गाना में तो लोग देख सकते हो उनके खेसारी भी खूब मजेदार एकदम गाजा मार के खूब पिए न जो के खूब मस्त मस्त डांस करे न। जैसे कि देख सकते हो खेसारी भी कैसे मतलब कमर डोलावे न खूब बतावे न कि हिलत हिलत मतलब कमर खूब डोले लाइन करे एक नंबर का जो कि देखला के बाद बहुत मजा आ जाला। तो वीडियो शूटिंग देखबा तो बहुत मस्त शूटिंग दियल गई बहुत अच्छा अच्छा सीन में दिखावल जाता। आ वीडियो क्वालिटी बहुत शानदार है ऐसा शूटिंग मतलब सबकी बस के बात ना हो लेकिन खेसारी भाई कई जो गाना अच्छा होखे वाला। पहिलका गाना मतलब तन मनी हिट तन फ्लॉप नियर रहल लेकिन दूसरका गाना हो सके तो मतलब हिट हो जाई। तो लोग तो जनता वाले खेसारी भाई के बोलम गाना कितना मजेदार बाजेला और शायद बजबे करी यो गाना इतनी हम तो जानत थी। लेकिन तो लोग बतावल उनकी गाना सुन ले रहा उनकी नहीं तो लोग जरूर सुनिए जाके इतने कहती ना। तो हम मिलत नेक्स्ट वीडियो में।